तो मैं आ गया हूँ घर, और खाना वाना सब तो बन गए है, लेकिन ये देखना एक झन निकाले करत, निकालत नहीं है, टीवी में बैठे। मैं सीरियल देखा ना। सीरियल के चक्कर में देख, 8 बज गए यार। सीरियल के चक्कर में नहीं था, आके फ्रेश होए हस ना, मोला मत बोल ना। ये तो तभी ब्रेक है, अब निकाला। सीरियल देखत रहे मैं, कौन सा सीरियल बताओ, बताओ। बता। एती आन तब तो बताओ। विराट वाले। ए, सीरियल के नाम ना बता। मैं ना सीरियल देखत रहे, गुम है किसी के प्यार में। गाना के नाम है मतलब। सीरियलों के नाम है भैया, इसमें नाम निकल गया। कल खा डर। कैसे नहीं खा रहा हूँ मैं? खा डर बे? हाँ। एक एम खाबो दोनों जन, देखत तो इतना कर निकाले हैं। अच्छा। स्पेशल का राइट। मैं अंडा कहत रही हूँ, ये तो झुरगालू कस लगत है जी। तो झुरगालू, झुरगालू कस। अंडा बनाहूँ के रहे हो? लेकिन नहीं गे पाए हो, तो फोन लगाए रहे हो उतने टाइम में। तो आलू नहीं रहिस, मतलब तीने ठो रहिस, तेखरे बनाए। महाशय चिंटू। चिंटू हर नहीं जान दे इसे दुकान। दिखत तो मस्त हे, दारे तो बचे का? चिंटू कैसे? अचार लेबे? नहीं खावा अचार। क्या? नीलांश की। वो ज्यादा कम तरीका, थोड़ा सा निकाला था मैं। थोड़ा सा बस ना, अभी पीस बस ला निकाल। पीस तो नहीं खामे, ते खाबे, मैं मतलब बस खाऊंगा रसा। चिगली, चिगली। ले निकाल। पिछला वीडियो में आप मन देखे हा कि मैं हा दुकान जाने वाला रहे हूँ अंडा लाए बर, तो चिंटू नहीं जान देसे, तो झुरगा आलू ला ही बना लिए हूँ। जीतू के वेट तो कर नहीं सकत रहे, ओला आए में तो टाइम हो जाथे, लेकिन चिंटू के खाए के समय जरूर हो जाथे 7 बजे। तो ओखर वेट करते हूँ, तो ओहर अइसने बिना खाए सो जातिस, चाहे मोला परेशान करतिस। तेखर सेती ना जेन भी सब्जी रहिथे, जैसे नइ लाए रहे जीतू ह, तो जेन भी रहिथे ओला मैं बना के जल्दी से चिंटू ला खवा देथौं। ओखर बाद जीतू आथे त फेर हमन दुनों कोई खाथन। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होगा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन। कंझट में आप मन ला सुनात नहीं होही, टीवी चलत हे, त मैं तलत हूँ जीतू बर पापड़, ओ खाए ल बैठ गे हे, दिखात हूँ मैं। साथ ही साथ मैं आप मन ला ना दिन ला भी बतात जाहूँ, काबर के एक दिन गैप हो गे मोर वीडियो ह। अब कुछ काम रहिथे ओखर वजह से, अउ कई दिन समय नहीं मिल पाए ओखर वजह से नहीं डाल पाए वीडियो ह, तेखर सेती मैं आप मन ला दिन भी बतात जाहूँ। तो ये शुक्रवार के सुबह के वीडियो ए, जब मोला ठंडा लगत रहिसे सुबह सुबह, तो मैं स्वेटर पहिन लिए हूँ। अउ जीतू खाना खाए ल बैठे हे, तो मैं ओखर बर पापड़ तलत हूँ, सेकत हूँ, मतलब भूंजत हूँ जेन भी। तो पापड़ भूंजत हूँ, ओखर बाद फिर जीतू ला देहूँ। ले बेटा, ले। देख दे बच्चा, देखो, ए सोना बच्चा, ए छोटा बच्चा, देख ना, मम्मा ल देख ना बेटा। हेलो बोलो, इधर, इधर टाटा करो। देख ना, क्या देख रहा टीवी में? का कार्टून देखथस बेटा? चिंटू, का कार्टून देखत हस? बता दे, का कार्टून देखत हस? मैं चिंटू ल खाना खवात हूँ, ये दे, अउ जीतू हो गए तैयार, अउ चिंटू ह बैठे हे एती। हैं? ये चुम्मी देथे, अइसना नहीं करे। चल चुम्मी दे, चुम्मी दे दे। डैड को बोलो जल्दी आने के लिए, बोलो डैड जल्दी आना, बोलो, बोल ना रे। हाँ, जल्दी आना डैड। ले पकड़ दे मोला, पकड़ दे। आप ही जा रहा हूँ, पकड़ दे, पकड़ दे, पकड़ दे। अरे, अरे। तैयार हो गई है, तो एला मैं बुलात हूँ कै बजे? 4 बजे। 4 बजे काबर बुलात हूँ कि कुछ कुछ जरूरी सामान भी खरीदना है। अब समझ लो दिवाली के शॉपिंग समझा के जरूरी सामान समझा, एक ही बात है, है ना? आए ना, एक ही बात, एक ही बात भी है और नो है भी। अब दीपावली आत हे तो दीपावली के शॉपिंग ही समझ लेवा। तो बस वही सामान खरीदबो जेन ज़्यादा जरूरी है। चल यार, आबे ना जल्दी। हाँ, हाँ, ट्राई। तैयार होकर रहिबो हमन। ला मैं ह ना खाना खवा दिए हूँ, जीतू चल दिए हे। अउ दिखात हूँ आप मन ला ओती ला। तो एती बर हमर कथरी चद्दर मन सुखात हे। ये पानी ये दे एती तेती बहे हे, पानी भरे हन त, अब भरे हन तभे बोलहूँ, है ना, सबे झन भरथन। तो ए नल ह आज लगने वाला हे ओती। तो ये कथरी चद्दर ला मोला हेरना हे, सुबह के सुखोए हे जीतू ह, अब धूप पड़ गे अच्छा से, सुबह सुबह तो बहुत ज़्यादा धूप रहिथे। अब एला निकालहूँ मैं, चिंटू भगत हे ओती। आ बेटा, ये चल छोटा बच्चा घर। तो अभी मैं दिखात हूँ मोर का का काम बचे हे तेन ला। तो अभी जेन मोर जरूरी काम हे ओ हरे, ये दे कपड़ा डूबे माढ़े हे, ओला धोए बर हे मोला, लेकिन मैं थोड़ा देर के बाद ही करहूँ, अभी नहीं करों, ठंडा हे। आज सबसे पहली तो मैं कचरा के ही काम करहूँ, काबर के 2 दिन हो गए कचरा गाड़ी ह धोखा देत हे, दिखबे नहीं करे। ओती बर आगे बढ़ जाही ना, ओखर बाद फिर बहुत टाइम हो जाथे, 1-1.5 घंटा हो जाथे तब लहुटथे, या फिर कई बार लहुटे भी नहीं तइसे। तो आज मैं फेंक के ही रइहूँ कचरा। तो आज फाइनली मिल ही गए कचरा गाड़ी ह। अब आ जइसे तइसने मैं तुरंत उतरे हँव, अउ ये गेट मेर ले नाहके नहीं रहिसे ना, तो दे दिए हँव। अउ कई बार ये गेट मेर ले आगे चल दे रहिथे ना, 2 दिन के बात हे, ऐसे तो गेट के ओ पार भी चल देत रहिसे आगे के गली म, तब भी से लहुटती आवय, एच रास्ता ले वापस जाथे। लेकिन 2 दिन से पता नहीं का हो गे रहिसे, मतलब नहीं भेंटत रहे हँव, तो कचरा 2 दिन ले इसने माढ़े रहिसे, लेकिन आज मिल ही गए गाड़ी ह, तो मैं डाल दिए हँव कचरा ला। जीतू ला मैं 4 बजे बुलाए रहे हँव, तब तक हमन तैयार हो गे रहे हन ओखर आत ले। तो 4 बजे आए बर तो आ गे हे जीतू ह, लेकिन अपन काम ला भी साथ ही साथ लेके आ गे हे। तो एती बर ओ फोन म बात करतेच हे, ओखर ध्यान ह अपन ऑफिस डहर हे। तो मोर ध्यान ह अब कुछ भी खरीदे के नहीं होत हे। तैयार होए बर तो हो गे हँव, लेकिन काम के बीच म इसने जल्दबाजी काम अच्छा नहीं लगे, फुर्सत म ही कुछ खरीदबे त बढ़िया लगथे। तो चलो अब जाके देखत हन, तैयार तो हो गे हन। अभी जीतू फिर से अपन ऑफिस जाने वाला हे, अउ एती बर ओखर मीटिंग भी साथ ही साथ चलत हे। एती बर फोन म बात करतेच रहिस हे। जैसे हमन घर ले निकले हन ना, इतना भीड़, इतना भीड़, अउ ट्रैफिक म इतना शोरगुल, गाड़ी के आवाज़ म दिमाग खराब हो गे रहिसे। जेन काम बर हमन जरूरी काम बर गे रहेन, तेन जरूरी काम नहीं हो पाइसे, अउ ये सब कपड़ा लत्ता बिना मतलब के, अब बिना मतलब के का भैया, 12 महीना के तिहार हे, तो चला ले लेथन, ऐसे टाइप के तो हे। ओखर बाद फिर मैं ज़्यादा नहीं दिखा पाए हँव, चिंटू भी परेशान करथे, बाहर निकलबे तो आप मन ला तो पता ही हे। ओखर बाद फिर शनिवार के, यह शाम के वीडियो, जेन म मैं रंगोली बनात हँव। मैं सोचे बना दे रहिथँव तो रही बढ़िया 2-3 दिन तक कम से कम कहिके, लेकिन चिंटू के मारे कहाँ रहने वाला हे, बनाते साथ ही मिटाल देथे। तो ये दे अभी रंग डालत हँव, जेतका कन भी रंग हे ओतका ला। अउ ये वाले वीडियो ह इतवार के वीडियो हे। अउ मैं बाल धो के नहाए हँव अभी, अउ नहाए के बाद मैं खाना खात हँव। तो बस अइसने 3-4 दिन करके मिला के ही वीडियो आप मन ला मिलही थोड़ा थोड़ा। कतक खाथस? आलू भाटा। ए रंग के भाटा हे ना, ये दे। तेखर सेती अइसना रंग दिखत हे। और ये देखो, हरा हरा मिर्ची। पापड़। एक कोई भात खा, एक कोई पापड़। आज संडे ऑफिस जावँव मैं, बतात हे। जाबे के? मन तो नहीं है। ज़्यादा फोन में नहीं है, ज़्यादा फोन से सिम चला लेता हूँ। संडे यार, जबरदस्ती के। मैं आराम से खाना खात हँव, मोर मुंह दे मेर छाला हो गया। हाँ? बिकट सुन खा लेवे। ए साइड खात हँव, ए साइड नहीं खात हँव। गाल म दे मेर हो हे। त का प्लानिंग हे आज के, ऑफिस में जाके? क्या होता? आज हमन जाने वाला हन घर, घर जाबो आज। तो दे 12 बज गए हे, तब खाहूँ, धोहूँ, मांजहूँ, कपड़ा पैकिंग करहूँ, ओकर बाद निकलबो। ओ दिन भीड़ भाड़ में ना दिमाग काम नहीं करे, शॉपिंग करे जाबो कहिके निकले रहे ना, का झंझट में दिमाग खराब हो गे रहिस हे हमर ओ दिन। एला वीडियो के एंड कर दे कहे हंव त नहीं करिस हे, त मैं ही आगे हंव एंड करे बर। फिर से खाना खा लिए हंव अउ ए मेर बैठे हंव, हल्का हल्का धूप भी पड़त हे। त अभी कंघी बैठे बैठे फोरिया भी लेथंव बाल ला ना। मैं बतात हंव आप मन ला गाँव जात हंव कहिके, त मैं ह अभी जात हंव फिलहाल जरहा गाँव। जरहा गाँव में मोर सब कपड़ा हे ना, त उहाँ पैकिंग करे लगही, मोर कपड़ा मन उहें हे, त उहाँ ले पैकिंग करे के बाद फिर हमन जाबो मनकी, है ना जी? है ना जी? हाँ चिंटू, निकल गे वो। आ ना बेटा, आ ना रे। ओ मोबाइल देखत हे, त देवा अब बिदा देवा, हमला देहा बिदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।